तू हमरा के बिकी डोनर बुझातर अपना के सनी लीवन कि हमारा में पवन जी में कवनो अंतर नहीं खे। आई जवन बतिया बोलो तारो ब्यास देखी हो कहीं ये बतिया के चलते विवाद मत हो जाए। आप वहाँ रहिए, मेरे पास रहिए, हम दोनों सर्विस बराबर देंगे। कौन सा सर्विस ब्यास? मैंने स्टेज शो, गाना बजाना, सिनेमा, हम दोनों का काम एक ही है ना जी। ओहो, हम समझता नहीं ब्यास कि कौन सा सर्विस के बात होता। अरे तू तो 320 कौनो बात बोलेला और पलट जला। और भाई लोग तू लोग समझता लोग कि कौन सा सर्विस के बात होता नहीं लोग समझता। अच्छा ही बताओ लोग हई बात काहे खातिर बोलल जाला? तार सब कुछ ढीला का हो गया। अब तो तू लोग समझ गई लोग बोलोग और ना समझ लोग बोलोग तो हई वीडियो देखो लोग। हई वीडियो देख के तू लोग समझ जाई बोलोग कि कौन सा सर्विस के बात होता। तू हमरा के बिकी डोनर बुझातर अपना के सनी लीवन ये ला बतिया से समझ लो कि कौन सा सर्विस के बात होता ना समझ लो लोग। अरे यार हम तारा लोगिन के कैसे समझाई? देखो लोग ब्यास जौन बात बोलले बारन उ गाना फिल्म शूटिंग खातिर नहीं बोलले और कुछ खातिर बोलले बारन घोप घोपाला। अब समझ गए लोग। तनी लेबे दे हमरा के माजा। लीजिए ना मजा, मैं तो हूँ यहीं पे, आप लीजिए, मैं देने के लिए रेडी हूँ। ब्यास ये तो उहे ही हो जौन तारा से दूर हो गई रहे तो कहत रहे केहू कतनो आयर कतनो जाई लेकिन हो ना पाई, झमकावला से होई। आ जब धल लहवन खेसारी तब एक पुकपुका गईल हो। हाँ खेसारी भैया के सामने एक निकलस कि डिम्पल सिंह हो जाए एक बार तहारा ला डायलॉगवा तो इशारा में कहती है ना ना ना। आपके उस डायलॉग के बिना ये पार्टी अधूरा है। आए हाय खेसारी के सामने बोले में फाट गईल। और ना तो बहुत लोग कहत रहलो कि खेसारी लाल यादव डिम्पल सिंह के बेइज्जत कर देले बारन मंच पर उल्टा सीधा बोल के। तू एने घुमबू तने सर्विस पे जब वो पीछे रहबू तो पीछे से पई। जियो जियो ब्यास मरते तू तो दिल जीत लेला। आप सबको क्या मजा आ रहा है? हमनी के मजा होता और उ मजा बस हमनी के पता बा। और ना तो जेकरा भी लागता कि खेसारी लाल यादव डिम्पल सिंह के मजाक उड़ैले बारन तो भाई एक बार तू लोग जाके स्टेज शो के ठीक से देखो लोग। ओकरा बाद तालू के पता चल जाई कि के केकरा के पहले पोक कइले बा। तनी लेबे दे हमरा के माजा। लीजिए ना मजा, मैं तो हूँ यहीं पे, आप लीजिए, मैं देने के लिए रेडी हूँ। तू गलत तू हमरा के बिकी डोनर बुझातर अपना के सनी लीवन इहेला बात से बहुत लोग नाराज बा। तो भाई तू लोग वो आदमी से का उम्मीद रख सकता लोग जेकर शुरुआत होटल के रूम से भइलो के गाना शूट करके। और ना तो भाई स्टेज शो में एक दूसरे के बीच में जौन भी बात होला वो बस इंटरटेनमेंट के तौर पर होला और पब्लिक के हंसाए खातिर होला। तो प्लीज उस सब बात के गलत दिशा में ले जाके और गलत मन ठहरावा लोग। और ना तो भाई जेकरा के बात बोलल गइल बा उ आदमी एकदम खुश बा हंसता तो तू लोग नाराज होके घंटा उखड़बा लोग। अरे यार तू लोग हमारा वीडियो के लाइक कर लो, कमेंट कर लो, शेयर कर लोग और पूरा छा जा लोग।